بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। براءة من الله ورسوله إلى الذين عاهدتم من المشركين ही अल्लाह ऐं उन जे रसूल जे तरफ़ खां उन्हनि मुशरिकनि जे तरफ़ बरात जो ऐलान आहे जिन सां तव्हांजो मुआहिदो हो। فسيحوا في الأرض 4 أشهر واعلموا أنكم غير معجز الله وأن الله مخزي الكافرين पोइ ए मुशरिको तव्हां 4 महीननि ताईं ज़मीन में घुमो फिरो ऐं ॼाणे छॾियो त तव्हां अल्लाह खे थकाए नथा सघो ऐं ही त अल्लाह काफ़िरनि खे ज़लील ऐं रुसवा करण वारो आहे। وأذان من الله ورسوله إلى الناس يوم الحج الأكبر أن الله بريء من المشركين أن الله بريء من المشركين ورسوله فإن تبتم فهو خير لكم وإن توليتم فاعلموا أنكم غير معجز الله وبشر الذين كفروا بعذاب أليم ऐं ही अल्लाह ऐं उन जे रसूल जी तरफ़ खां समूरनि माण्हुनि जी तरफ़ वॾे हज जे ॾींहुं ऐलान आहे त अल्लाह मुशरिकनि खां बरी आहे ऐं उन जो रसूल बि। पोइ जेकॾहिं तव्हां तौबा कयो त तव्हां जे लाइ बहितर आहे ऐं जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त ॼाणे छॾियो त तव्हां अल्लाह खे थकाए नथा सघो ऐं काफ़िरनि खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॿुधाए। إلا الذين عاهدتم من المشركين ثم لم ينقصوكم شيئا ولم يظاهروا عليكم أحدا فأتموا إليهم عهدهم إلى مدتهم إن الله يحب المتقين पर उहे मुशरिक जिन सां तव्हांजो मुआहिदो हो पोइ उन्हनि तव्हांजे मुआहिदे में का कमी न कई ऐं तव्हांजे मुक़ाबले में कंहिंजी मदद न कयाऊं पोइ उन्हनि जो मुआहिदो उन्हनि जे मुक़रर मुद्दत ताईं पूरो कयो। बेशक अल्लाह परहेज़गारनि सां मोहबत कंदो आहे। فإذا انسلخ الأشهر الحرم فاقتلوا المشركين حيث وجدتموهم وخذوهم واحصروهم واقعدوا لهم كل مرصد فإن تابوا وأقاموا الصلاة وآتوا الزكاة فخلوا سبيلهم إن الله غفور رحيم पोइ जॾहिं हुरमत वारा महीना गुज़री वञनि त मुशरिकनि खे मारियो जिते तव्हां उन्हनि खे ॾिसो ऐं उन्हनि खे पकड़ियो ऐं क़ैद कयो। हर जॻह उन्हनि जी ताड़ में वेहो। पोइ जेकॾहिं उहे तौबा कनि ऐं नमाज़ क़ाइम रखनि ऐं ज़कात ॾियनि त उन्हनि जो रस्तो छॾे ॾियो। बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। وإن أحد من المشركين استجارك فأجره حتى يسمع كلام الله ثم أبلغه مأمنه ذلك بأنهم قوم لا يعلمون ऐं जेकॾहिं को मुशरिक तव्हां खां पनाह घुरे
त उनखे पनाह ॾियो एसि ताईं जो उहो अल्लाह जो कलाम ॿुधे, पोइ उनखे संदन अमन वारी जाइ ते पहुचाए छॾ। ही इन करे जो उहे नादान माण्हू आहिनि। كيف يكون للمشركين عهد عند الله وعند رسوله إلا الذين عاهدتم عند المسجد الحرام فما استقاموا لكم فاستقيموا لهم إن الله يحب المتقين। अल्लाह ऐं उन जे रसूल वटि मुशरिकनि लाइ को अहद कीअं हूंदो सवाइ उन्हनि माण्हुनि जे जिन सां तव्हां मस्जिद हराम में वेझो मुआहिदो कयो। पोइ जेसि ताईं उहे तव्हां जे लाइ अहद ते क़ाइम रहनि, पोइ तव्हां उन्हनि जे लाइ क़ाइम रहो। बेशक अल्लाह परहेज़गारनि सां मुहबत कंदो आहे। كيف وإن يظهروا عليكم لا يرقبوا فيكم إلا ولا ذمة يرضونكم بأفواههم وتأبى قلوبهم وأكثرهم فاسقون। भला कीअं थी सघे थो हालांकि जेकॾहिं उहे तव्हां ते ग़ालिब अची वञनि त तव्हां जे बारे में न कंहिं रिश्तेदार जो लिहाज़ कंदा ऐं न ई कंहिं मुआहिदे जो। उहे तव्हां खे पंहिंजे वात सां राज़ी कंदा आहिनि ऐं उन्हनि जूं दिलियूं इनकार कंदियूं आहिनि ऐं उन्हनि मां घणा नाफ़रमान आहिनि। اشتروا بآيات الله ثمنا قليلا فصدوا عن سبيله إنهم ساء ما كانوا يعملون। उन्हनि अल्लाह जी आयतुनि जे बदिले थोड़ी क़ीमत वरिती ऐं उन जे रस्ते खां रोकियाऊं। बेशक उहे तमाम बुरा अमल कनि था। لا يرقبون في مؤمن إلا ولا ذمة وأولئك هم المعتدون। कंहिं मुसलमान जे बारे में न रिश्तेदार जो लिहाज़ कनि था ऐं न कंहिं मुआहिदे जो, ऐं उहे ई माण्हू सरकश आहिनि। فإن تابوا وأقاموا الصلاة وآتوا الزكاة فإخوانكم في الدين ونفصل الآيات لقوم يعلمون। पोइ जेकॾहिं उहे तौबा कनि ऐं नमाज़ क़ाइम रखनि ऐं ज़कात ॾियनि त इहे तव्हांजा दीनी भाउर आहिनि ऐं असां ॼाण वारनि जे लाइ तफ़सील सां आयतूं बयान कयूं था। وإن نكثوا أيمانهم من بعد عهدهم وطعنوا في دينكم فقاتلوا أئمة الكفر إنهم لا أيمان لهم لعلهم ينتهون। ऐं जेकॾहिं मुआहिदो करण खां बाद पंहिंजा कसम टोड़ीनि ऐं तव्हां जे दीन में तानेबाज़ी कनि त कुफर जे अॻुवाणनि सां विढ़ो। बेशक उन्हनि जे कसमनि जो को एतबार न आहे। उन्हनि सां विढ़ो त जीअं उहे मुड़ी वञनि। ألا تقاتلون قوما نكثوا أيمانهم وهموا بإخراج الرسول وهم بدؤوكم أول مرة أتخشونهم فالله أحق أن تخشوه إن كنتم مؤمنين। छा तव्हां उन क़ौम सां न विढ़ंदो जिन पंहिंजा कसम टोड़िया ऐं रसूल खे कढण जो इरादो कयऊं?
हालांकि पहिरें भेरे इन्हनि ई तव्हां खां शुरूआत कई हुई, पोइ छा तव्हां इन्हनि खां डिॼो था? सो अल्लाह इन जो वधीक हक़दार आहे त तव्हां उन खां डिॼो जेकॾहिं ईमान रखो था। قاتلوهم يعذبهم الله بأيديكم ويخزهم وينصركم عليهم ويشف صدور قوم مؤمنين। तव्हां उन्हनि सां विढ़ो, अल्लाह तव्हां जे हथनि सां उन्हनि खे अज़ाब ॾींदो ऐं उन्हनि खे ज़लील ऐं ख्वार कंदो ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ तव्हांजी मदद फरमाईंदो ऐं ईमान वारनि जे दिलनि खे ठारे छॾींदो। ويذهب غيظ قلوبهم ويتوب الله على من يشاء والله عليم حكيم। ऐं उन्हनि जे दिलनि जो गुस्सो दूर फरमाईंदो ऐं अल्लाह जंहिं ते चाहींदो आहे पंहिंजी रहमत सां रुजू फरमाईंदो आहे ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। أم حسبتم أن تتركوا ولما يعلم الله الذين جاهدوا منكم ولم يتخذوا من دون الله ولا رسوله ولا المؤمنين وليجة والله خبير بما تعملون। छा तव्हां ही गुमान करे वरितो जो तव्हां खे ईअं ई छॾियो वेंदो, हालांकि अञा अल्लाह उन्हनि माण्हुनि जी सुञाणप नाहे कराई जेके तव्हां मां जिहाद करण वारा आहिनि ऐं उहे जिन अल्लाह ऐं उन जे रसूल ऐं ईमान वारनि खां अलावा कंहिंखे पंहिंजो राज़दार नाहे बणायो ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खां बाख़बर आहे। ما كان للمشركين أن يعمروا مساجد الله شاهدين على أنفسهم بالكفر أولئك حبطت أعمالهم وفي النار هم خالدون। मुशरिकनि खे को हक़ नाहे जो उहे अल्लाह जे मस्जिदनि खे आबाद कनि जॾहिं त ही पाण पंहिंजे कुफर जा गवाह आहिनि। इन्हनि जा समूरा अमल बर्बाद आहिनि ऐं ही हमेशा बाहि में ई रहंदा। إنما يعمر مساجد الله من آمن بالله واليوم الآخر وأقام الصلاة وآتى الزكاة ولم يخش إلا الله فعسى أولئك أن يكونوا من المهتدين। अल्लाह जी मस्जिदनि खे उहे ई आबाद कंदा आहिनि जेकी अल्लाह ऐं क़यामत जे ॾींहं ते ईमान आणनि था ऐं नमाज़ क़ाइमु कनि था ऐं ज़कात ॾियनि था ऐं अल्लाह खां सवाइ कंहिंखां नथा टिजनि, पोइ अनक़रीब ही माण्हू हिदायत वारनि मां हूंदा। أجعلتم سقاية الحاج وعمارة المسجد الحرام كمن آمن بالله واليوم الآخر وجاهد في سبيل الله لا يستوون عند الله والله لا يهدي القوم الظالمين। पोइ छा तव्हां हाजिन खे पाणी पीआरण वारे खे ऐं मस्जिद हराम जे ख़िदमत करण वारे खे उन शख़्स जे बराबर कयो जंहिं अल्लाह ऐं क़यामत ते ईमान आंदो ऐं उन अल्लाह जी राह में जिहाद कयो? ही अल्लाह जी बारगाह में बराबर नाहिनि ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो।
الذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله بأموالهم وأنفسهم أعظم درجة عند الله وأولئك هم الفائزون. उहे जिन ईमान क़बूल कयो ऐं हिजरत कयऊं ऐं पंहिंजे मालनि ऐं पंहिंजे जानियुनि सां अल्लाह जी वाट में जिहाद कयो, अल्लाह जी बारगाह में इन्हनि जो तमामु वॾो दर्जो आहे ऐं उहे ई माण्हू कामयाब थियण वारा आहिनि. يبشرهم ربهم برحمة منه ورضوان وجنات لهم فيها نعيم مقيم. उन्हनि जो रब उन्हनि खे पंहिंजी रहमत ऐं रिज़ा ऐं बाग़नि जी ख़ुशख़बरी ॾिए थो. इन्हनि जे लाइ इन्हनि बाग़नि में दाइमी नेमतूं आहिनि. خالدين فيها أبدا إن الله عنده أجر عظيم. इहे हमेशा हमेशा इन्हनि बाग़नि में रहंदा. बेशक अल्लाह वटि तमामु वॾो अजर आहे. يا أيها الذين آمنوا لا تتخذوا آباءكم وإخوانكم أولياء إن استحبوا الكفر على الإيمان ومن يتولهم منكم فأولئك هم الظالمون. ए ईमान वारो, पंहिंजे पीउ ऐं पंहिंजे भाउरनि खे दोस्त न समझो जेकॾहिं उहे ईमान जे मुक़ाबले में कुफर खे पसंदि कनि ऐं तव्हां मां जेको बि इन्हनि सां दोस्ती कंदो त उहे ई ज़ालिम आहिनि. قل إن كان آباؤكم وأبناؤكم وإخوانكم وأزواجكم وعشيرتكم وأموال اقترفتموها وتجارة تخشون كسادها ومساكن ترضونها أحب إليكم من الله ورسوله وجهاد في سبيله فتربصوا حتى يأتي الله بأمره والله لا يهدي القوم الفاسقين. अवां फरमायो, जेकॾहिं तव्हांजा पीउ ऐं तव्हांजा पुट ऐं तव्हांजा ॿार ऐं तव्हां जूं ज़ालूं ऐं तव्हांजो ख़ानदान ऐं तव्हांजी कमाई जा माल ऐं उहा तिजारत जंहिंजे नुक़सान खां तव्हां डिॼो था ऐं तव्हांजूं पसंदीदा जायूं तव्हांखे अल्लाह ऐं उन जे रसूल ऐं उन जी वाट में जिहाद करण खां वधीक महबूब आहिनि त इंतज़ार कयो एसि ताईं जो अल्लाह पंहिंजो हुकुम आणे ऐं अल्लाह नाफ़रमान माण्हुनि खे हिदायत नाहे ॾींदो. لقد نصركم الله في مواطن كثيرة ويوم حنين إذ أعجبتكم كثرتكم فلم تغن عنكم شيئا وضاقت عليكم الأرض بما رحبت ثم وليتم مدبرين. बेशक अल्लाह घणनि ई जायुनि ते तव्हांजी मदद फरमाई ऐं हुनैन जे ॾींहं खे यादि कयो जॾहिं तव्हांजी घणाई तव्हांखे ख़ुदि पसंदी में मुब्तला करे छॾियो, पोइ उहा घणाई तव्हांजे कंहिं कम न आई ऐं तव्हां ते ज़मीन पंहिंजी कुशादगी जे बावजूद तंग थी वई, पोइ तव्हां पुठे फेरे भॼी वियो. ثم
أنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وأنزل جنودا لم تروها وعذب الذين كفروا وذلك جزاء الكافرين. पोइ अल्लाह पंहिंजे रसूल ते ऐं ईमान वारनि ते पंहिंजी तस्कीन नाज़िल फरमाई ऐं उन अहिड़ा टोला लाथा जेकी तव्हांखे ॾिसण में न ईंदा हुआ ऐं उन काफ़रनि खे अज़ाब ॾिनो ऐं काफ़रनि जी इहा ई सज़ा आहे. ثم يتوب الله من بعد ذلك على من يشاء والله غفور رحيم. पोइ इन खां बाद अल्लाह जंहिंखे चाहींदो तौबा जी तौफ़ीक़ ॾींदो ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे. ए ईमान वारो मुशरिक बिल्कुल नापाक आहिनि. يا أيها الذين آمنوا إنما المشركون نجس فلا يقربوا المسجد الحرام بعد عامهم هذا وإن خفتم عيلة فسوف يغنيكم الله من فضله إن شاء إن الله عليم حكيم. पोइ हिन साल खां बाद इहे मस्जिद हराम जे वेझो न अचणु घुर्जनि ऐं जेकॾहिं तव्हांखे मुहताजी जो डपु आहे त अनक़रीब अल्लाह पंहिंजे फज़ल सां जेकॾहिं चाहींदो त तव्हांखे दौलतमंद करे छॾींदो. बेशक अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे. قاتلوا الذين لا يؤمنون بالله ولا باليوم الآخر ولا يحرمون ما حرم الله ورسوله ولا يدينون دين الحق من الذين أوتوا الكتاب حتى يعطوا الجزية عن يد وهم صاغرون. उहे माण्हू जिन खे किताब ॾिनो वियो उन्हनि मां जेकी अल्लाह ते ईमान नथा आणनि ऐं न ई आख़िरत जे ॾींहं ते ऐं न उहे उन्हनि शयुनि खे हराम करार ॾीनि था जिन खे अल्लाह ऐं उन जे रसूल हराम कयो आहे ऐं न उहे सचे दीन ते हलनि था. इन्हनि सां जिहाद कंदा रहो एसि ताईं जो इहे ज़लील थी करे पंहिंजे हथनि सां जिज़ियो ॾियनि. وقالت اليهود عزير ابن الله وقالت النصارى المسيح ابن الله ذلك قولهم بأفواههم يضاهئون قول الذين كفروا من قبل قاتلهم الله أنا يؤفكون. ऐं यहूदियुनि चयो उज़ैर अल्लाह जो पुटु आहे ऐं ईसायुनि चयो मसीह अल्लाह जो पुटु आहे. ही इन्हनि जी पंहिंजे वातां चयल ॻाल्हि आहे. ही पहिरियां जे काफ़रनि जहिड़ियूं ॻाल्हियूं कनि था. अल्लाह इन्हनि खे मारे केॾांहुं ऊंधा वञनि था. اتخذوا أحبارهم ورهبانهم أربابا من دون الله والمسيح ابن مريم وما أمروا إلا ليعبدوا إلها واحدا لا سبحانه عما يشركون. इन्हनि पंहिंजे पादरनि ऐं दरवेशनि खे अल्लाह खां सवाइ रब बणाए वरितो ऐं मरियम जे पुट मसीह खे बि.
हालांकि इन्हनि खे सिर्फ़ ही हुकुम ॾिनो वियो हो त इहे हिकु महबूद जी इबादत कनि, उन खां सवाइ को महबूद नाहे। हू इन्हनि जे शिरक खां पाक आहे। يريدون أن يطفئوا نور الله بأفواههم ويأبى الله إلا أن يتم نوره ولو كره الكافرون। ये चाहिनि था त पंहिंजे वातां अल्लाह जो नूर विसाइनि, हालांकि अल्लाह पंहिंजे नूर खे मुकमल करण खां सवाइ न मञींदो जेतोणीकि काफ़िर नापसंद कनि। هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله ولو كره المشركون। उहो ई आहे जंहिं पंहिंजो रसूल हिदायत ऐं सचे दीन सां गॾु मोकिलियो त जीअं इन्हनि खे समूरनि दीननि ते गालिब करे जेतोणीकि मुशरिक न पसंद कनि। يا أيها الذين آمنوا إن كثيرا من الأحبار والرهبان ليأكلون أموال الناس بالباطل ويصدون عن سبيل الله والذين يكنزون الذهب والفضة ولا ينفقونها في سبيل الله فبشرهم بعذاب أليم। ईमान वारो, बेशक खोड़ पादरी ऐं रूहानी दरवेश बातिल तरीक़े सां माण्हुनि जो माल खाई वेंदा आहिनि ऐं अल्लाह जी राह खां रोकींदा आहिनि, ऐं उहे माण्हू जेकी सोन ऐं चांदी जमा करे रखंदा आहिनि ऐं उन खे अल्लाह जी राह में ख़र्च नाहिन कंदा, उन्हनि खे दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी ॿुधाए। يوم يحمى عليها في نار جهنم فتكوى بها جباههم وجنوبهم وظهورهم هذا ما كنزتم لأنفسكم فذوقوا ما كنتم تكنزون। जंहिं ॾींहुं उहो माल जहन्नम जी बाहि में तपायो वेंदो, पोइ उन सां संदन पेशानियुनि ऐं उन्हनि जे पासनि ऐं उन्हनि जे पुठियुनि खे दाॻियो वेंदो ऐं चयो वेंदो, ही उहो माल आहे जेको तव्हां पंहिंजे लाइ जमा करे रखियो हो, सो पंहिंजे जमा कयल जो मज़ो चखो। إن عدة الشهور عند الله 12 شهرا في كتاب الله يوم خلق السماوات والأرض منها 4 حرم ذلك الدين القيم فلا تظلموا فيهن أنفسكم وقاتلوا المشركين كافة كما يقاتلونكم كافة واعلموا أن الله مع المتقين। बेशक महीननि जी ॻणप अल्लाह वटि अल्लाह जे किताबनि में 12 महीना आहिनि। जॾहिं खां उन आसमान ऐं ज़मीन बणाया, उन्हनि मां 4 महीना हुरमत वारा आहिनि। ही सिधो दीन आहे, पोइ हिननि महीननि में पंहिंजी जान ते ज़ुल्म न कयो ऐं मुशरिकनि सां हर हाल में विढ़ो जीअं उहे तव्हां सां हर वक़्तु विढ़ंदा आहिनि, ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह परहेज़गारनि सां गॾु आहे। إنما النسيء زيادة
زيادة في الكفر يضل به الذين كفروا يحلونه عاما ويحرمونه عاما ليواطئوا عدة ما حرم الله فيحلوا ما حرم الله زين لهم سوء أعمالهم والله لا يهدي القوم الكافرين. महीननि खे अॻिते पोइते करणु कुफर में तरक़ी करणु आहे। हिन जे ज़रिए इन्हनि काफ़रनि खे गुमराह कयो वेंदो आहे जेकी हिकु साल कंहिं हुरमत वारे महीने खे हलाल करार ॾेई छॾींदा आहिनि ऐं हिकु साल उन खे हराम करार ॾेई छॾींदा आहिनि त जीअं अल्लाह जे हराम कयल महीननि जी ॻणप पूरी कनि ऐं अल्लाह जे हराम कयलनि खे हलाल कनि। इन्हनि जा बुरा कम इन्हनि जे लाइ सिंगारिया विया ऐं अल्लाह काफ़रनि खे हिदायत नाहे ॾींदो। يا أيها الذين آمنوا ما لكم إذا قيل لكم انفروا في سبيل الله اثاقلتم إلى الأرض أرضيتم بالحياة الدنيا من الآخرة فما متاع الحياة الدنيا في الآخرة إلا قليل. ईमान वारो तव्हां खे छा थियो जॾहिं तव्हां खे चयो वञे त अल्लाह जी वाट में निकिरो त ज़मीन सां लॻी वञो था। छा तव्हां आख़िरत जे बदिरां दुनिया जी ज़िंदगी ते राज़ी थी वियो? पोइ आख़िरत जे मुक़ाबले में दुनिया जी ज़िंदगी जो साज़ ऐं सामान निहायत घटि आहे। إلا تنفروا يعذبكم عذابا أليما ويستبدل قوما غيركم ولا تضروه شيئا والله على كل شيء قدير. जेकॾहिं तव्हां रवाना न थींदो त हू तव्हां खे दर्दनाक अज़ाब ॾींदो ऐं तव्हां जी जाइ ते ॿियनि माण्हुनि खे आणींदो ऐं तव्हां उन जो कुझु बि न बिगाड़े सघंदो ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे. إلا تنصروه فقد نصره الله إذ أخرجه الذين كفروا ثاني اثنين إذ هما في الغار إذ يقول لصاحبه لا تحزن إن الله معنا فأنزل الله سكينته عليه وأيده بجنود لم تروها وجعل كلمة الذين كفروا السفلى وكلمة الله هي العليا والله عزيز حكيم. जेकॾहिं तव्हां हुन नबी जी मदद न कंदो त अल्लाह संदसि जी मदद करे चुको आहे जॾहिं काफ़रनि संदन खे इन्हनि जे वतन मां कढी छॾियो हो जॾहिं ही ॿिनि मां ॿियो हो जॾहिं ॿई गार में हुआ जॾहिं पाण पंहिंजे साथी खे फरमाए रहिया हुआ गम न कर बेशक अल्लाह असां सां गॾु आहे त अल्लाह उन ते पंहिंजी तस्कीन नाज़िल फरमाई ऐं उन्हनि लश्करनि सां गॾु उन जी मदद फरमाई जेकी अव्हां न ॾिठा ऐं उन्हनि काफ़रनि जी ॻाल्हि खे हेठि करे छॾियो ऐं अल्लाह जी ॻाल्हि ई बुलंद ऐं आला आहे ऐं अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे. انفروا خفافا وثقالا وجاهدوا بأموالكم وأنفسكم في سبيل الله ذلكم خير لكم إن كنتم تعلمون. तव्हां मशक्क़त ऐं आसानी हर हाल में रवाना थियो ऐं पंहिंजे मालनि ऐं पंहिंजे जानियुनि सां अल्लाह जे रस्ते में जिहाद कयो जेकॾहिं तव्हां ॼाणियो त ही तव्हां जे लाइ बहितर आहे.
لو كان عرضا قريبا وسفرا قاصدا لاتبعوك ولكن بعدت عليهم الشقة وسيحلفون بالله لو استطعنا لخرجنا معكم يهلكون أنفسهم والله يعلم إنهم لكاذبون जेकॾहिं आसानी सां मिलण वारो माल हुजे हा ऐं विचोलो सफ़र हुजे हा त उहे ज़रूर तव्हांजे पुठियां हलनि हा पर तकलीफ़ वारो सफ़र इन्हनि ते तमामु परे पइजी वियो ऐं हाणे अल्लाह जा कसम खणंदा त असांखे ताक़त हुजे हा त असां तव्हां सां गॾु ज़रूर निकिरूं हा ही पंहिंजो पाण खे हलाक करे रहिया आहिनि ऐं अल्लाह ॼाणे थो त ही बेशक कूड़ा आहिनि عفى الله عنك لم أذنت لهم حتى يتبين لك الذين صدقوا وتعلم الكاذبين अल्लाह अव्हां खे माफ़ फरमाए अव्हां इन्हनि खे इजाज़त छो ॾिनी जेसि ताईं अव्हां जे साम्हूं सचा माण्हू ज़ाहिर न थी वञनि हा ऐं तव्हां कूड़नि खे न ॼाणियो हा لا يستأذنك الذين يؤمنون بالله واليوم الآخر أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم والله عليم بالمتقين ऐं जेकी माण्हू अल्लाह ऐं क़यामत ते ईमान रखनि था उहे अव्हां खां पंहिंजे मालनि ऐं जानियुनि सां जिहाद करण खां बचण जी मोकल न घुरंदा ऐं अल्लाह परहेज़गारनि खे खूब ॼाणे थो إنما يستأذنك الذين لا يؤمنون بالله واليوم الآخر وارتابت قلوبهم فهم في ريبهم يترددون अव्हां खां मोकल उहे माण्हू घुरनि था जेकी अल्लाह ऐं क़यामत ते ईमान नथा रखनि ऐं उन्हनि जूं दिलियूं शक में पयल आहिनि पोइ उहे पंहिंजे शक में हैरान परेशान आहिनि ولو أرادوا الخروج لأعدوا له عدة ولكن كره الله بعاثهم فثبطهم وقيل اقعدوا مع القاعدين ऐं जेकॾहिं उन्हनि जे निकिरण जो इरादो हुजे हा त इन लाइ कुझु त सामान तयारु कनि हा पर अल्लाह खे इन्हनि जो उथण ई पसंदि नाहे पोइ इन्हनि में सुस्ती पैदा करे छॾी ऐं फरमायो वियो तव्हां वेही रहण वारनि सां गॾु वेठा रहो لو خرجوا فيكم ما زادوكم إلا خبالا ولأوضعوا خلالكم يبغونكم الفتنة وفيكم سماعون لهم والله عليم بالظالمين जेकॾहिं उहे तव्हां सां गॾु निकिरनि हा त उहे तव्हांजे नुक़सान में इज़ाफ़ो ई कनि हा ऐं तव्हांजे दरमियान फितनो करण जे लाइ डोड़ींदा फिरनि हा ऐं तव्हांजे अंदरि इन्हनि जा जासूस मौजूद आहिनि ऐं अल्लाह ज़ालिमनि खे खूब ॼाणे थो لقد ابتغوا الفتنة من قبل وقلبوا لك الأمور حتى جاء الحق وظهر أمر الله وهم كارهون बेशक इन्हनि पहिरियां ई फितनो फ़साद घुरियो हो ऐं ए हबीब इन्हनि पहिरियां बि तव्हांजे लाइ उबतियूं तदबीरूं कयूं आहिनि एसि ताईं जो हक़ अची वियो ऐं अल्लाह जो दीन ग़ालिब थी वियो जेतोणीकि उहे नापसंद करण वारा हुआ ومنهم من يقول ائذن لي ولا تفتني ألا في الفتنة سقطوا
وَإِنَّ جَهَنَّمَ لَمُحِيطَةٌ بِالْكَافِرِينَ इन्हनि मां को अव्हां खे हीअं अर्ज़ करे थो त मूंखे मोकल ॾेई छॾ ऐं मूंखे फितने में न विझ। ॿुधो, ही फितने में ही पयल आहिनि ऐं बेशक जहन्नम घेरो कंदड़ आहे काफ़रनि खे। إِن تُصِبْكَ حَسَنَةٌ تَسُؤْهُمْ وَإِن تُصِبْكَ مُصِيبَةٌ يَقُولُوا قَدْ أَخَذْنَا أَمْرَنَا مِن قَبْلُ وَيَتَوَلَّوْا وَهُمْ فَرِحُونَ जेकॾहिं तव्हां खे भलाई पहुचे थी त उन्हनि खे बुरो लॻे थो ऐं जेकॾहिं तव्हां खे का मुसीबत पहुचंदी आहे त चवंदा आहिनि असां पहिरियां ई पंहिंजो एहतियाती मामिलो अख़्तियार करे वरितो हो ऐं ख़ुशियूं मल्हाईंदा मोटी वेंदा आहिनि। قُل لَّن يُصِيبَنَا إِلَّا مَا كَتَبَ اللَّهُ لَنَا هُوَ مَوْلَانَا وَعَلَى اللَّهِ فَلْيَتَوَكَّلِ الْمُؤْمِنُونَ अव्हां फरमायो असांखे उहो ई पहुचंदो जेको अल्लाह असां जे लाइ लिखी छॾियो। उहो असांजो मददगार आहे ऐं मुसलमाननि खे अल्लाह ते ई भरोसो करणु घुर्जे। قُلْ هَلْ تَرَبَّصُونَ بِنَا إِلَّا إِحْدَى الْحُسْنَيَيْنِ وَنَحْنُ نَتَرَبَّصُ بِكُمْ أَن يُصِيبَكُمُ اللَّهُ بِعَذَابٍ مِّنْ عِندِهِ أَوْ بِأَيْدِينَا فَتَرَبَّصُوا إِنَّا مَعَكُمْ مُتَرَبِّصُونَ अव्हां फरमायो तव्हां असांजे मथां ॿिनि सुठियुनि खूबियुनि मां हिक जो इंतज़ार करे रहिया आहियो ऐं असां तव्हां ते इंतज़ार करे रहिया आहियूं त अल्लाह तव्हां खे पंहिंजे तरफ़ खां या असांजे हथनि सां अज़ाब ॾे। पोइ तव्हां इंतज़ार कयो ऐं असां बि मुंतज़िर आहियूं। قُلْ أَنفِقُوا طَوْعًا أَوْ كَرْهًا لَّن يُتَقَبَّلَ مِنكُمْ إِنَّكُمْ كُنتُمْ قَوْمًا فَاسِقِينَ अव्हां फरमायो त तव्हां ख़ुश दिली सां ख़र्च कयो या बेदिली हर सूरत तव्हां खां हरगिज़ क़बूल न कयो वेंदो। बेशक तव्हां नाफरमान क़ौम आहियो। وَمَا مَنَعَهُمْ أَن تُقْبَلَ مِنْهُمْ نَفَقَاتُهُمْ إِلَّا أَنَّهُمْ كَفَرُوا بِاللَّهِ وَبِرَسُولِهِ ولا يأتون الصلاة إلا وهم كسالى ولا ينفقون إلا وهم كارهون ऐं इन्हनि जा सदिका क़बूल कया वञण खां इहा ॻाल्हि मानी आहे त इन्हनि अल्लाह ऐं उन जे रसूल सां कुफ़ुर कयो ऐं इहे नमाज़ जी तरफ़ सुस्ती ऐं काहिली सां ई ईंदा आहिनि ऐं बेदिली सां ई माल ख़र्च कनि था। فلا تعجبك أموالهم ولا أولادهم إنما يريد الله ليعذبهم بها في الحياة الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون पोइ अव्हां खे इन्हनि जा माल ऐं इन्हनि जो औलाद ताजुब में न विझे। अल्लाह इहो ई घुरे थो त इन्हनि शयुनि जे ज़रिए दुनिया जी ज़िंदगी में इन्हनि खां राहत ऐं आराम परे करे ऐं कुफर जी हालत में हिननि जो रूह निकिरे। وَيَحْلِفُونَ بِاللَّهِ إِنَّهُمْ لَمِنكُمْ وَمَا هُمْ مِنكُمْ وَلَكِنَّهُمْ قَوْمٌ يَفْرَقُونَ ऐं मुनाफ़िक अल्लाह जा कसम खणनि था त इहे तव्हां मंझां आहिनि, हालांकि इहे तव्हां मंझां न आहिनि।
पर इहे माण्हू डिॼनि था لو يجدون ملجأ أو مغارات أو مدخلا لولوا إليه وهم يجمحون जेकॾहिं इन्हनि खे का पनाह गाह या गार या काथे समाइण जी जॻह मिली वञे हा त जल्दी कंदे ओॾां फिरी वेंदा ومنهم من يلمزك في الصدقات فإن أعطوا منها رضوا وإن لم يعطوا منها إذا هم يسخطون ऐं इन्हनि मां को उहो आहे जेको सदका विरहाइण में अव्हां ते एतिराज़ करे थो पोइ जेकॾहिं इन्हनि खे इन सदकनि मां कुझु ॾिनो वञे त राज़ी थी वेंदा आहिनि ऐं जेकॾहिं हिननि खे इन मां कुझु न ॾिनो वञे त उन वक़्तु नाराज़ थी वेंदा आहिनि ولو أنهم رضوا ما آتاهم الله ورسوله وقالوا حسبنا الله سيؤتينا الله من فضله ورسوله إنا إلى الله راغبون ऐं कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं उहे इन ते राज़ी थी वञनि हा जेको अल्लाह ऐं उन जे रसूल उन्हनि खे अता फरमायो ऐं चवनि हा त असांखे अल्लाह काफ़ी आहे अनक़रीब अल्लाह ऐं उन जो रसूल असांखे पंहिंजे फज़ल सां अञा वधीक अता फरमाईंदा बेशक असां अल्लाह जे ई तरफ़ रग़बत करण वारा आहियूं إنما الصدقات للفقراء والمساكين والعاملين عليها والمؤلفة قلوبهم وفي الرقاب والغارمين وفي سبيل الله وابن السبيل فريضة من الله والله عليم حكيم ज़कात सिर्फ़ फ़क़ीरनि ऐं बिल्कुलु मुहताजनि ऐं ज़कात जी वसूली ते मुक़ररु कयल माण्हुनि ऐं उन्हनि जे लाइ आहे जिन जे दिलनि में इस्लाम जी मोहबत विधी वञे ऐं ग़ुलाम आज़ाद कराइण में ऐं कर्ज़दारनि जे लाइ ऐं अल्लाह जे रस्ते में वञण वारनि जे लाइ ऐं मुसाफ़िर जे लाइ आहे ही अल्लाह जो मुक़ररु कयल हुकुम आहे ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे ومنهم الذين يؤذون النبي ويقولون هو أذن قل أذن خير لكم يؤمن بالله ويؤمن للمؤمنين ورحمة للذين آمنوا منكم والذين يؤذون رسول الله لهم عذاب أليم ऐं इन्हनि में कुझु उहे आहिनि जेकी नबी खे ईज़ा ॾियनि था ऐं चवनि था इहे त कन आहिनि अव्हां फरमायो तव्हां जे भलाई लाइ कन आहिनि इहे अल्लाह ते ईमान रखनि था ऐं मुसलमाननि जी ॻाल्हि ते यकीन कनि था ऐं तव्हां मां जेकी मुसलमान आहिनि उन्हनि जे लाइ रहमत आहिनि ऐं जेके रसूलुल्लाह खे ईज़ा ॾियनि था उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे يحلفون بالله لكم ليرضوكم والله ورسوله أحق أن يرضوه إن كانوا مؤمنين ऐं मुसलमानो तव्हां जे साम्हूं अल्लाह जा कसम खणनि था त जीअं तव्हां खे राज़ी कनि हालांकि अल्लाह ऐं उन जो रसूल हिन ॻाल्हि जा वधीक हक़दार आहिनि त माण्हू इन्हनि खे राज़ी कनि जेकॾहिं ईमान वारा आहिनि ألم يعلموا أنه من يحادد الله ورسوله فأن له نار جهنم خالدا فيها
ذلك الخزي العظيم छा इनखे ख़बर नाहे त जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त करे त उन जे लाइ जहन्नम जी बाहि आहे जंहिं में उहो हमेशा रहंदो। इहा ई वॾी रुसवाई आहे। يحذر المنافقون أن تنزل عليهم سورة تنبئهم بما في قلوبهم قل استهزئوا إن الله مخرج ما تحذرون। मुनाफ़िक हिन ॻाल्हि खां रिॼनि था त इन्हनि जे ख़िलाफ़ का अहिड़ी सूरत नाज़िल कई वञे जेका इन्हनि जे दिलनि जूं लिकल ॻाल्हियूं ॿुधाए। अव्हां फरमायो मज़ाक उॾायो, बेशक अल्लाह उन शइ खे ज़ाहिर करण वारो आहे जंहिं खां तव्हां डिॼो था। ولئن سألتهم ليقولن إنما كنا نخوض ونلعب قل أبالله وآياته ورسوله كنتم تستهزئون। ऐं ए महबूब, जेकॾहिं अव्हां इन्हनि खां पुछो त चवंदा त असां त सिर्फ़ मज़ाक करे रहिया हुआसीं। अव्हां फरमायो छा तव्हां अल्लाह ऐं उन जी आयतुनि ऐं उन जे रसूल सां मज़ाक मस्खरी कयो था? لا تعتذروا قد كفرتم بعد إيمانكم إن نعف عن طائفة منكم نعذب طائفة بأنهم كانوا مجرمين। बहाना न बणायो, तव्हां ईमान ज़ाहिर करण खां पोइ काफ़िर थी चुका। जेकॾहिं असां तव्हां मां कंहिंखे माफ़ कयूं त ॿियनि खे अज़ाब ॾींदासीं, छो त उहे मुजरिम आहिनि। المنافقون والمنافقات بعضهم من بعض يأمرون بالمنكر وينهون عن المعروف ويقبضون أيديهم نسوا الله فنسيهم إن المنافقين هم الفاسقون। मुनाफ़िक मर्द ऐं मुनाफ़िक औरतूं सभु हिकु ई आहिनि, बुराई जो हुकुम ॾियनि था ऐं भलाई खां मना कनि था ऐं पंहिंजा हथ बंदि रखनि था। इन्हनि अल्लाह खे विसारे छॾियो त उन इन्हनि खे छॾे ॾिनो। बेशक मुनाफ़िक ई नाफ़रमान आहिनि। وعد الله المنافقين والمنافقات والكفار نار جهنم خالدين فيها هي حسبهم ولعنهم الله ولهم عذاب مقيم। अल्लाह मुनाफ़िक मर्दनि ऐं मुनाफ़िक औरतुनि ऐं काफ़िरनि सां जहन्नम जी बाहि जो वाइदो कयो आहे जंहिं में इहे हमेशा रहंदा। उहो जहन्नम इन्हनि खे काफ़ी आहे ऐं अल्लाह इन्हनि ते लानत फरमाई ऐं इन्हनि जे लाइ हमेशा रहण वारो अज़ाब आहे। كالذين من قبلكم كانوا أشد منكم قوة وأكثر أموالا وأولادا فاستمتعوا بخلاقهم فاستمتعتم بخلاقكم كما استمتع الذين من قبلكم بخلاقهم وخضتم كالذي خاضوا أولئك حبطت أعمالهم في الدنيا والآخرة وأولئك هم الخاسرون۔
خاسرون ऐं मुनाफ़िको, जहिड़ी तरह तव्हां खां पहिरियां माण्हू तव्हां खां कुवत में वधीक मज़बूत ऐं माल ऐं औलाद जी कसरत में तव्हां खां वधीक हुआ, पोइ उन्हनि पंहिंजी दुनिया जे हिसे मां लुत्फ़ खयो, सो तव्हां बि ईअं ई पंहिंजे हिसे मां लुत्फ़ खणो, जीअं तव्हां खां पहिरियां वारनि पंहिंजनि हिसनि मां फ़ाइदो हासिल कयो, ऐं तव्हां उन ई वांगुरु बेहूदगियुनि में पइजी वियो जीअं उहे बेहूदगियुनि में पिया हुआ। उन्हनि माण्हुनि जा समूरा अमल दुनिया ऐं आख़िरत में बर्बाद थी विया, ऐं इहे ई माण्हू नुक़सान में आहिनि। ألم يأتهم نبأ الذين من قبلهم قوم نوح وعاد وثمود وقوم إبراهيم وأصحاب مدين والمؤتفكات أتتهم رسلهم بالبينات فما كان الله ليظلمهم ولكن كانوا أنفسهم يظلمون छा इन्हनि वटि उन्हनि खां अॻियनि माण्हुनि यानी नूह जी क़ौम ऐं आद ऐं समूद ऐं इब्राहिम जी क़ौम ऐं मदियन ऐं ऊंधे कयल ॻोठनि जे रहण वारनि जी ख़बर न आई? उन्हनि वटि इन्हनि मंझां केतिरा ई रसूल रोशन निशानियुनि समेत तशरीफ़ खणी आया, पोइ अल्लाह इन्हनि ते ज़ुल्म करण वारो न हो, बल्कि उहे पाण ई पंहिंजे जानियुनि ते ज़ुल्म करे रहिया हुआ। والمؤمنون والمؤمنات بعضهم أولياء بعض يأمرون بالمعروف وينهون عن المنكر ويقيمون الصلاة ويؤتون الزكاة ويطيعون الله ورسوله أولئك سيرحمهم الله إن الله عزيز حكيم ऐं मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं हिक ॿिए जा साथी आहिनि, भलाई जो हुकुम ॾींदा आहिनि ऐं बुराई खां मना कंदा आहिनि ऐं नमाज़ क़ाइम कंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल जो हुकुम मञींदा आहिनि। ही उहे आहिनि जिन ते अनकरीब अल्लाह रहम फरमाईंदो। बेशक अल्लाह गालिब हिकमत वारो आहे। وعد الله المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ومساكن طيبة في جنات عدن ورضوان من الله أكبر ذلك هو الفوز العظيم अल्लाह मुसलमान मर्दनि ऐं मुसलमान औरतुनि सां बाग़नि जो वाइदो फरमायो आहे, जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि, उन्हनि में हमेशा रहंदा, ऐं अदन जे बाग़नि में पाकीज़ा रिहाइश जो वाइदो फरमायो आहे, ऐं अल्लाह जी रिज़ा सभ खां वॾी शइ आहे, उहा ई तमाम वॾी कामयाबी आहे। يا أيها النبي جاهد الكفار والمنافقين واغلظ عليهم ومأواهم جهنم وبئس المصير ऐं ग़ैब जूं ख़बरूं ॾियण वारा नबी, काफ़िरनि ऐं मुनाफ़िकनि सां जिहाद कर ऐं इन्हनि ते सख़्ती कर, ऐं इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं केतिरी बुरी मोटण जी जाइ आहे। يحلفون بالله ما قالوا ولقد قالوا كلمة الكفر وكفروا بعد إسلامهم وهموا بما لم ينالوا وما نقموا إلا أن أغناهم الله ورسوله من فضله
فإن يتوبوا يك خيرا لهم وإن يتولوا يعذبهم الله عذابا أليما في الدنيا والآخرة وما لهم في الأرض من ولي ولا نصير. मुनाफ़िक़ अल्लाह जो कसम खणनि था त इन्हनि कुझु न चयो जॾहिं त इन्हनि यकीनन कुफ्र या कलमो चयो ऐं उहे पंहिंजे इस्लाम खां पोइ काफ़िर थी विया ऐं इन्हनि उन शइ जो कसद ऐं इरादो कयो जेका इन्हनि खे न मिली ऐं इन्हनि खे उहो ई बुरो लॻो त अल्लाह ऐं उन जे रसूल इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां गनी करे छॾियो पोइ जेकॾहिं इहे तौबा कनि त इन्हनि जे लाइ बहितर हूंदो ऐं जेकॾहिं इहे मुंहुं फेरिन त अल्लाह इन्हनि खे दुनिया या आख़िरत में सख़्त अज़ाब ॾींदो ऐं इन्हनि जे लाइ ज़मीन में न को हिमायती हूंदो ऐं न मददगार. ومنهم من عاهد الله لئن آتانا من فضله لنصدقن ولنكونن من الصالحين. ऐं इन्हनि में कुझु उहे आहिनि जिन अल्लाह सां वादो करे रखियो आहे त जेकॾहिं अल्लाह असांखे पंहिंजे फज़ल सां ॾींदो त असां ज़रूर सदको कंदासीं ऐं असां ज़रूर सालिहनि मां थींदासीं. فلما آتاهم من فضله بخلوا به وتولوا وهم معرضون. पोइ जॾहिं अल्लाह इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां अता कयो त इन में बुख़ल करण लॻा ऐं मुंहुं फेरे फिरी विया. فأعقبهم نفاقا في قلوبهم إلى يوم يلقونه بما أخلفوا الله ما وعدوه وبما كانوا يكذبون. पोइ अल्लाह अंजाम जे तौर ते इन ॾींहं ताईं इन्हनि जे दिलनि में मुनाफ़िक़त विझी छॾी जंहिं ॾींहुं उहे इन सां मिलंदा छो त इन्हनि अल्लाह सां वाइदो करे वाइदे ख़िलाफ़ी कई ऐं कूड़ ॻाल्हाईंदा रहिया. ألم يعلموا أن الله يعلم سرهم ونجواهم وأن الله علام الغيوب. छा इन्हनि खे मालूम न हो त अल्लाह इन्हनि जे दिल जी हर लिकियल ॻाल्हि ऐं इन्हनि जी हर सरगोशी खे ॼाणे थो ऐं ही त अल्लाह सभु ग़ैबनि खे खूब ॼाणण वारो आहे. الذين يلمزون المطوعين من المؤمنين في الصدقات والذين لا يجدون إلا جهدهم فيسخرون منهم سخر الله منهم ولهم عذاب أليم. ऐं जेकी दिल खोले ख़ैरात ॾियण वारनि मुसलमाननि ते ऐं उन्हनि ते जेकी पंहिंजी मेहनत मशक़त सां ई माणींदा आहिनि एब लॻाईंदा आहिनि पोइ इन्हनि जो मज़ाक उॾाईंदा आहिनि सो अल्लाह इन्हनि खे इन्हनि जे मज़ाक उॾाइण जी सज़ा ॾींदो ऐं इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे. استغفر لهم أو لا تستغفر لهم إن تستغفر لهم 70 مرة فلن يغفر الله لهم ذلك بأنهم كفروا بالله ورسوله والله لا يهدي القوم الفاسقين. ए हबीब अव्हां इन्हनि जी मग़फ़िरत जी दुआ घुरो या न घुरो जेकॾहिं अव्हां 70 भेरा बि इन्हनि जी मग़फ़िरत घुरंदो त अल्लाह हरगिज़ इन्हनि जी मग़फ़िरत न कंदो. ही इन जे लाइ त उहे अल्लाह ऐं उन जे रसूल सां कुफ़्र कंदा हुआ ऐं अल्लाह फासिकनि खे हिदायत नाहे ॾींदो.
فرح المخلفون بمقعدهم خلاف رسول الله وكرهوا أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله وقالوا لا تنفروا في الحر قل نار جهنم أشد حرا لو كانوا يفقهون. पोइ ते रहिजी वेंदड़ हिन ॻाल्हि ते ख़ुशि थिया त इहे अल्लाह जे रसूल जे पुठियां वेठा रहिया ऐं इन्हनि खे हीअ ॻाल्हि नापसंद हुई जो पंहिंजे मालनि ऐं पंहिंजे जानियुनि सां गॾु अल्लाह जे रस्ते में जिहाद कनि ऐं इन्हनि चयो हिन गर्मीअ में न निकिरो. अव्हां फरमायो जहन्नम जी बाहि सख़्त गरम आहे. कंहिं तरह उहे माण्हू सम्झनि हा. فليضحكوا قليلا وليبكوا كثيرا جزاء بما كانوا يكسبون. पोइ इन्हनि खे घुर्जे त थोरो खिलनि ऐं तमामु घणो रोअनि. ही इन्हनि जे अमलनि जो बदिलो आहे. فإن رجعك الله إلى طائفة منهم فاستأذنوك للخروج فقل لن تخرجوا معي أبدا ولن تقاتلوا معي عدوا إنكم رضيتم بالقعود أول مرة فاقعدوا مع الخالفين. पोइ ए हबीब जेकॾहिं अल्लाह अव्हां खे इन्हनि मां कंहिं टोले जे तरफ़ वापसि वठी वञे ऐं उहे अव्हां खां जिहाद में गॾु निकिरण जी इजाज़त घुरनि त अव्हां फरमाए छॾियो त तव्हां कॾहिं मूं सां गॾु न हलो ऐं हरगिज़ मूं सां गॾु कंहिं दुश्मन सां न विढ़ो. तव्हां पहिरियों भेरो वेही रहण खे पसंदि कयो पोइ हाणे पोइ ते रहण वारनि सां गॾु वेठा रहो. ولا تصل على أحد منهم مات أبدا ولا تقم على قبره إنهم كفروا بالله ورسوله وماتوا وهم فاسقون. ऐं इन्हनि मां कंहिं जी मैयत ते कॾहिं नमाज़ जनाज़ा न पढ़जा ऐं न इन जे क़बर ते बीहजा. बेशक इन्हनि अल्लाह ऐं उन जे रसूल सां कुफ्र कयो ऐं नाफ़रमानी जी हालत में मरी विया. ولا تعجبك أموالهم وأولادهم إنما يريد الله أن يعذبهم بها في الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون. ऐं इन्हनि जा माल ऐं औलाद अव्हां खे ताजुब में न विझनि. अल्लाह इहो ई चाहे थो त इन्हनि खे इन्हनि जे ज़रिए दुनिया में सज़ा ॾे ऐं कुफ्र जी हालत में इन्हनि जो रूह निकिरी वञे. وَإِذَا أُنزِلَتْ سُورَةٌ أَنْ آمِنُوا بِاللَّهِ وَجَاهِدُوا مَعَ رَسُولِهِ اسْتَأْذَنَكَ أُولُو الطَّوْلِ مِنْهُمْ وَقَالُوا ذَرْنَا نَكُنْ مَعَ الْقَاعِدِينَ. ऐं जॾहिं का सूरत नाज़िल कई वेंदी आहे त अल्लाह ते ईमान आणियो ऐं उन जे रसूल सां गॾु जिहाद कयो पोइ इन्हनि जा कुवत ऐं ताक़त रखण वारा तव्हां खां रुख़सत घुरनि था ऐं चवनि था असांखे छॾे ॾियो त जीअं वेही रहण वारनि मां थी वञूं. رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع على قلوبهم فهم لا يفقهون. इन्हनि खे इहो पसंदि आयो त पुठियां रहण वारनि औरतुनि सां गॾु थी वञनि
ऐं इन्हनि जे दिलनि ते मुहर लॻाई वई, पोइ इहे कुझु सम्झनि नथा। لكن الرسول والذين آمنوا معه جاهدوا بأموالهم وأنفسهم وأولئك لهم الخيرات وأولئك هم المفلحون. पर रसूल ऐं जिन इन सां गॾु ईमान आंदो उन्हनि पंहिंजे मालनि ऐं जानियुनि सां गॾु जिहाद कयो ऐं इन्हनि जे लाइ भलायूं आहिनि ऐं इहे ई कामयाब थियण वारा आहिनि। أعد الله لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ذلك الفوز العظيم. ऐं अल्लाह उन्हनि जे लाइ बाग़ तयार करे रखिया आहिनि जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं, हमेशा इन्हनि में रहंदा, इहा ई वॾी कामयाबी आहे। وجاء المعذرون من الأعراب ليؤذن لهم وقعد الذين كذبوا الله ورسوله سيصيب الذين كفروا منهم عذاب أليم. ऐं उज़ुर पेश करण वारा ॻोठाणा आया त जीअं इन्हनि खे इजाज़त ॾिनी वञे ऐं अल्लाह ऐं उन जे रसूल सां कूड़ ॻाल्हाईंदड़ वेठा रहिया, इन्हनि मां काफ़िरनि खे अनक़रीब दर्दनाक अज़ाब पहुचंदो। ليس على الضعفاء ولا على المرضى ولا على الذين لا يجدون ما ينفقون حرج إذا نصحوا لله ورسوله ما على المحسنين من سبيل والله غفور رحيم. कमज़ोरनि ते ऐं बीमारनि ते ऐं ख़र्च करण जी ताक़त न रखण वारनि ते कोई हर्ज नाहे जॾहिं त उहे अल्लाह ऐं उन जे रसूल जा ख़ैर ख़्वाह रहनि। नेकी करण वारनि ते का राह नाहे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। ولا على الذين إذا ما أتوك لتحملهم قلت لا أجد ما أحملكم عليه تولوا وأعينهم تفيض من الدمع حزنا ألا يجدوا ما ينفقون. ऐं न उन्हनि ते को हर्ज आहे जेकी अव्हां वटि इन करे अचनि था त जीअं अव्हां इन्हनि खे सवारी ॾियो, पर अव्हां फरमायो था त मां तव्हां जे लाइ का अहिड़ी शइ नथो लहां जंहिं ते तव्हां खे सवार कयां। पोइ उहे इन हाल में मोटी वेंदा आहिनि जो उन्हनि जे अखियुनि मां इन दुख में ॻोढ़ा वेही रहिया हुजनि जो उहे ख़र्च करण जी ताक़त नथा रखनि। إنما السبيل على الذين يستأذنونك وهم أغنياء رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع الله على قلوبهم فهم لا يعلمون. पकड़ त उन्हनि माण्हुनि ते आहे जेकी मालदार हुजण जे बावजूद अव्हां खां रुख़सत घुरनि था। इन्हनि खे इहो पसंदि आहे त औरतुनि सां गॾु पुठियां वेही रहनि ऐं अल्लाह इन्हनि जे दिलनि ते मुहर लॻाई छॾी, पोइ इहे कुझु नथा ॼाणनि। يعتذرون إليكم إذا رجعتم إليهم قل لا تعتذروا لن نؤمن لكم قد نبأنا الله من أخباركم وسيرى الله عملكم ورسوله ثم تردون إلى عالم الغيب والشهادة فينبئكم بما كنتم تعملون. जॾहिं तव्हां इन्हनि वटि मोटी वेंदो
त ही तव्हां सां बहाना बणाईंदा। अवी फरमायो, बहाना न बणायो, असां हरगिज़ तव्हांजी ॻाल्हि ते यकीन न कंदासीं। अल्लाह असांखे तव्हां जूं ख़बरूं ॾेई छॾियूं आहिनि ऐं हाणे अल्लाह ऐं उन जो रसूल तव्हांजा कम ॾिसंदा, पोइ तव्हांखे उन जी तरफ़ मोटाए वेंदो जेको ग़ैब ऐं ज़ाहिर खे ॼाणण वारो आहे। सो हू तव्हांखे तव्हांजा अमल ॿुधाए छॾींदो। سيحلفون بالله لكم إذا انقلبتم إليهم لتعرضوا عنهم فأعرضوا عنهم إنهم رجس ومأواهم جهنم جزاء بما كانوا يكسبون। हाणे जॾहिं तव्हां इन जी तरफ़ मोटी वेंदो त ही तव्हांजे साम्हूं अल्लाह जा कसम खणंदा त जीअं तव्हां इन्हनि खां दरगुज़र कयो सो तव्हां इन्हनि खां पासो कयो। ही नापाक आहिनि ऐं इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे। ही इन्हनि जे अमलनि जो बदिलो आहे। يحلفون لكم لترضوا عنهم فإن ترضوا عنهم فإن الله لا يرضى عن القوم الفاسقين। तव्हांजे साम्हूं कसम खणनि था त जीअं तव्हां इन्हनि खां राज़ी थी वञो, पोइ जेकॾहिं तव्हां इन्हनि खां राज़ी थी बि वञो पोइ बेशक अल्लाह त नाफ़रमान माण्हुनि खां राज़ी न थींदो। الأعراب أشد كفرا ونفاقا وأجدر ألا يعلموا حدود ما أنزل الله على رسوله والله عليم حكيم। ॻोठाणा मुनाफ़िक कुफ़र ऐं मुनाफ़िकत में वधीक सख़्त आहिनि ऐं हिन क़ाबिल आहिनि जो इन्हनि अहकामनि खां जाहिल रहनि जेकी अल्लाह पंहिंजे रसूल ते नाज़िल फरमाया आहिनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। ومن الأعراب من يتخذ ما ينفق مغرما ويتربص بكم الدوائر عليهم دائرة السوء والله سميع عليم। ऐं कुझु ॻोठाणा उहे आहिनि उहे जेको कुझु अल्लाह जी वाट में ख़र्च कनि था तंहिंखे चटी सम्झनि था ऐं तव्हां ते ज़माने जी गर्दिश अचण जे इंतज़ार में रहंदा आहिनि। बुरी गर्दिश त इन्हनि ते ई आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ومن الأعراب من يؤمن بالله واليوم الآخر ويتخذ ما ينفق قربات عند الله وصلوات الرسول ألا إنها قربة لهم سيدخلهم الله في رحمته إن الله غفور رحيم। ऐं कुझु ॻोठाणा उहे आहिनि जेकी अल्लाह ऐं क़यामत ते ईमान रखनि था ऐं जेको ख़र्च कंदा आहिनि उनखे अल्लाह वटि वेझड़ाइप ऐं रसूल जी दुआउनि जो ज़रियो सम्झंदा आहिनि। ॿुधो, बेशक उहो इन्हनि जे लाइ अल्लाह जे कुर्ब जो ज़रियो आहिनि। अनकरीब अल्लाह इन्हनि खे पंहिंजी रहमत में दाख़िल फरमाईंदो। बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। والسابقون الأولون من المهاجرين والأنصار والذين اتبعوهم بإحسان رضي الله عنهم ورضوا عنه وأعد لهم جنات تجري تحتها الأنهار خالدين فيها أبدا ذلك الفوز العظيم۔
ऐं बेशक मुहाजिरनि ऐं अंसारनि मां सभिनी खां पहिरियां ऐं ॿिया उहे जेकी भलाई सां इन जी पैरवी करण वारा आहिनि, इन्हनि सभिनी खां अल्लाह राज़ी थियो ऐं उहे अल्लाह खां राज़ी आहिनि ऐं इन्हनि जे लाइ बाग़ तयार करे रखिया आहिनि जिन जे हेठां नहरूं वहंदियूं आहिनि, हमेशा हमेशा इन में रहंदा। इहा ई वॾी कामयाबी आहे। وَمِمَّنْ حَوْلَكُمْ مِنَ الْأَعْرَابِ مُنَافِقُونَ وَمِنْ أَهْلِ الْمَدِينَةِ مَرَدُوا عَلَى النِّفَاقِ لَا تَعْلَمُهُمْ نَحْنُ نَعْلَمُهُمْ سَنُعَذِّبُهُمْ مرتين ثم يردون إلى عذاب عظيم। ऐं तव्हां जे आस पास ॻोठाणनि मां कुझु मुनाफ़िक़ आहिनि ऐं कुझु मदीने वारा बि। उहे मुनाफ़िक़ ते अड़ी पिया आहिनि। तव्हां इन्हनि खे नथा ॼाणो, असां इन्हनि खे ॼाणूं था। अनक़रीब असां इन्हनि खे 2 भेरा अज़ाब ॾींदासीं, पोइ इन्हनि खे वॾे अज़ाब जी तरफ़ फेरियो वेंदो। وآخرون اعترفوا بذنوبهم خلطوا عملا صالحا وآخر سيئا عسى الله أن يتوب عليهم إن الله غفور رحيم। ऐं कुझु ॿिया माण्हू जिन पंहिंजनि गुनाहनि जो इक़रार कयो, पोइ उन्हनि हिकु चङो अमल ऐं ॿियो बुरो अमल मिलाए छॾियो। अनक़रीब अल्लाह इन्हनि जी तौबा क़बूल फरमाईंदो। बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। خذ من أموالهم صدقة تطهرهم وتزكيهم بها وصل عليهم إن صلاتك سكن لهم والله سميع عليم۔ ए हबीब, अवां इन्हनि जे माल मां ज़कात वसूल करियो, जंहिंसां अवां इन्हनि खे सुथरो ऐं पाकीज़ा कयो ऐं इन्हनि जे हक़ में दुआए ख़ैर कयो। बेशक अवां जी दुआ इन्हनि जे दिलनि जो सुकून आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ألم يعلموا أن الله هو يقبل التوبة عن عباده ويأخذ الصدقات وأن الله هو التواب الرحيم؟ छा इन्हनि खे ख़बर न आहे त अल्लाह ई पंहिंजनि बाननि जी तौबा क़बूल फरमाईंदो आहे ऐं पाण सदका पंहिंजे दस्ते कुदरत में वठंदो आहे ऐं ही त अल्लाह ई तौबा क़बूल करण वारो महिरबान आहे। وَقُلِ اعْمَلُوا فَسَيَرَى اللَّهُ عَمَلَكُمْ وَرَسُولُهُ وَالْمُؤْمِنُونَ وَسَتُرَدُّونَ إِلَى عَالِمِ الْغَيْبِ وَالشَّهَادَةِ فَيُنَبِّئُكُم بِمَا كُنتُمْ تعملون। ऐं अवां फरमायो, तव्हां अमल कयो। हाणे अल्लाह ऐं उन जो रसूल ऐं मुसलमान तव्हां जा कम ॾिसंदा ऐं जल्द ई तव्हां इन ॾांहुं मोटाया वेंदो जेको हर ग़ैब ऐं ज़ाहिर खे ॼाणण वारो आहे। पोइ उहो तव्हां खे तव्हां जा अमल ॿुधाईंदो। وآخرون مرجون لأمر الله إما يعذبهم وإما يتوب عليهم والله عليم حكيم। ऐं अल्लाह जो हुकुम अचण ताईं कुझु ॿियनि खे मुआख़र कयो वियो आहे। या त अल्लाह इन्हनि खे अज़ाब ॾींदो ऐं या इन्हनि जी तौबा क़बूल फरमाईंदो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। والذين اتخذوا مسجدا ضرارا وكفرا وتفريقا بين المؤمنين وإرصادا لمن حارب الله ورسوله من قبل وليحلفن إن أردنا إلا الحسنى
والله يشهد إنهم لكاذبون ऐं कुझु मुनाफ़िक उहे आहिनि जिन नुक़सान पहुचाइण जे लाइ ऐं कुफुर जे सबब ऐं मुसलमाननि में जुदाई विझण जे लाइ ऐं उन शख्स जे इंतज़ार जे लाइ मस्जिद बणाई जेको पहिरियां खां अल्लाह ऐं उन जे रसूल जो मुखालिफ़ आहे ऐं उहे ज़रूर कसम खणंदा त असां त सिर्फ़ भलाई जो इरादो कयो हो ऐं अल्लाह गवाह आहे त इहे बेशक कूड़ा आहिनि لا تقم فيه أبدا لمسجد أسس على التقوى من أول يوم أحق أن تقوم فيه رجال يحبون أن يتطهروا والله يحب المطهرين ए हबीब तव्हां इन मस्जिद में कॾहिं बि न बीहो बेशक इहा मस्जिद जंहिंजी बुनियाद पहिरें ॾींहं खां परहेज़गारी ते रखी वई आहे इहा इन जी हक़दार आहे जो तव्हां इन में नमाज़ लाइ बीहो इन में उहे माण्हू आहिनि जेके खूब पाक थियण पसंदि कनि था ऐं अल्लाह खूब पाक थियण वारनि सां मोहब्बत फरमाए थो أفمن أسس بنيانه على تقوى من الله ورضوان خير أم من أسس بنيانه على شفا جرف هار فانهار به في نار جهنم والله لا يهدي القوم الظالمين पुछा जंहिं पंहिंजी इमारत जो बुनियाद अल्लाह खां डिॼण ऐं उन जी रिज़ा ते रखियो इहो बहितर आहे या उहो जंहिं पंहिंजी इमारत जी बुनियाद हिक खद जे किनारे रखी जेका किरण वारी आहे पोइ उहा इमारत उन पंहिंजे बानी खे वठी जहन्नम जी बाहि में किरी पई ऐं अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो لا يزال بنيانهم الذي بنوا ريبة في قلوبهم إلا أن تقطع قلوبهم والله عليم حكيم इन्हनि जी तामीर कयल इमारत हमेशा इन्हनि जे दिलनि में खुटकंदी रहंदी पर ही त इन्हनि जूं दिलियूं टुकड़ा टुकड़ा थी वञनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे إن الله اشترى من المؤمنين أنفسهم وأموالهم بأن لهم الجنة يقاتلون في سبيل الله فيقتلون ويقتلون وعدا عليه حقا في التوراة والإنجيل والقرآن ومن أوفى بعهده من الله فاستبشروا ببيعكم الذي بايعتم به وذلك هو الفوز العظيم बेशक अल्लाह मुसलमाननि खां इन्हनि जूं जानियूं ऐं इन्हनि जा माल हिन बदिले में ख़रीदे वरिता त इन्हनि जे लाइ जन्नत आहे उहे अल्लाह जी राह में जिहाद कनि था क़त्ल कनि था ऐं शहीद थियनि था उहो इन्हनि जे ज़िम्मे करम ते सचो वाइदो आहे तौरेत ऐं इंजील ऐं क़ुरान में ऐं अल्लाह खां वधीक पंहिंजे वाइदे खे पूरो करण वारो केरु आहे सो पंहिंजे इन सौदे ते ख़ुशियूं मल्हायो जेको सौदो तव्हां कयो आहे ऐं इहा ई वॾी कामयाबी आहे التائبون العابدون الحامدون السائحون الراكعون الساجدون الآمرون بالمعروف والناهون عن المنكر والحافظون لحدود الله وبشر المؤمنين उहे तौबा करण वारा इबादत करण वारा
हम्द करण वारा, रोज़ा रखण वारा, रुकू करण वारा, सजदो करण वारा, नेकी जो हुक्म ॾियण वारा ऐं बुराई खां रोकण वारा ऐं अल्लाह जी हदुनि जी हिफ़ाज़त करण वारा आहिनि। ऐं मुसलमाननि खे जन्नत जी ख़ुशख़बरी ॿुधाए। ما كان للنبي والذين آمنوا أن يستغفروا للمشركين ولو كانوا أولي قربى من بعد ما تبين لهم أنهم أصحاب الجحيم नबी ऐं ईमान वारनि जे लाइक़ नाहे त मुशरिकनि जे लाइ मग़फ़िरत जी दुआ घुरनि जेतोणीक इहे रिश्तेदार हुजनि, जॾहिं त इन्हनि जे लाइ वाज़िह थी चुको आहे त इहे दोज़खी आहिनि। وما كان استغفار إبراهيم لأبيه إلا عن موعدة وعدها إياه فلما تبين له أنه عدو لله تبرأ منه إن إبراهيم لأواه حليم। इब्राहिम जो पंहिंजे पीउ जी मग़फ़िरत जी दुआ करण सिर्फ़ हिकु वादे जे करे हो जेको हिन उन सां कयो हो। पोइ जॾहिं इब्राहिम जे लाइ ही बिल्कुलु वाज़ी थी वियो त उहो अल्लाह जो दुश्मन आहे, सो इन खां बेज़ार थी वियो। बेशक इब्राहिम घणो गिरियो वज़ारी करण वारो, घणो बर्दाश्त करण वारो हो। وما كان الله ليضل قوما بعد إذ هداهم حتى يبين لهم ما يتقون إن الله بكل شيء عليم। ऐं अल्लाह जो इहो शान न आहे जो कंहिं क़ौम खे हिदायत ॾियण खां बाद उन खे गुमराह करे जेसि ताईं उन खे साफ़ न ॿुधाए कंहिं शइ खां उन खे बचणो आहे। बेशक अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। إن الله له ملك السماوات والأرض يحيي ويميت وما لكم من دون الله من ولي ولا نصير। बेशक अल्लाह जे ई लाइ आसमाननि ऐं ज़मीननि जी सल्तनत आहे। उहो ज़िंदा कंदो आहे ऐं उहो मारींदो आहे ऐं अल्लाह खां सवाइ न तव्हांजो को हामी आहे ऐं न मददगार। لقد تاب الله على النبي والمهاجرين والأنصار الذين اتبعوه في ساعة العسرة من بعد ما كاد يزيغ قلوب فريق منهم ثم تاب عليهم إنه بهم رؤوف رحيم। बेशक अल्लाह जी रहमत मुतवज्जे थी नबी ते ऐं उन्हनि मुहाजिरनि ऐं अंसारनि ते जिन मुश्किल वक़्त में नबी जी पैरवी कई। हालांकि करीब हो जो इन्हनि मां कुझु माण्हुनि जूं दिलियूं टेढ़ियूं थी वञनि हा, पोइ अल्लाह जी रहमत उन्हनि ते मुतवज्जे थी। बेशक इहो इन्हनि ते निहायत महिरबान वॾो रहम कंदड़ आहे। وعلى الثلاثة الذين خلفوا حتى إذا ضاقت عليهم الأرض بما رحبت وضاقت عليهم أنفسهم وظنوا أن لا ملجأ من الله إلا إليه ثم تاب عليهم ليتوبوا إن الله هو التواب
التواب الرحيم. इन्हनि टिनि ते बि रहमत थी जिन जो मामलो मौकूफ़ कयो वियो हो एसि ताईं जो जॾहिं ज़मीन पंहिंजी वुसअत जे बावजूद इन्हनि ते तंग थी वई ऐं उहे पंहिंजे जानियुनि खां तंग अची विया ऐं इन्हनि यकीन करे वरितो त अल्लाह जी नाराज़गी खां बचण जे लाइ इन खां सवाइ का पनाह नाहे। पोइ अल्लाह इन्हनि जी तौबा क़बूल कई त जीअं इहे तौबा कंदा रहनि। बेशक अल्लाह ई तौबा क़बूल करण वारो मेहरबान आहे। يا أيها الذين آمنوا اتقوا الله وكونوا مع الصادقين. ए ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं सचनि साण गॾु थी वञो। ما كان لأهل المدينة ومن حولهم من الأعراب أن يتخلفوا عن رسول الله ولا يرغبوا بأنفسهم عن نفسه ذلك بأنهم لا يصيبهم ظمأ ولا نصب ولا مخمصة في سبيل الله ولا يطؤون موطئا يغيظ الكفار ولا ينالون من عدو نيلا إلا كتب لهم به عمل صالح إن الله لا يضيع أجر المحسنين. मदीने वारनि ऐं उन्हनि जे आस पास रहण वारनि ॻोठाणनि जे लाइ मुनासिब न हो जो उहे अल्लाह जे रसूल खां पुठियां वेठा रहनि ऐं न ही त उन जे लाइ त उन जी जान खां वधीक पंहिंजे जानियुनि खे अज़ीज़ सम्झनि। ही इन करे आहे त अल्लाह जे रस्ते में इन्हनि खे जेका उञ या तकलीफ़ या बुख पहुचंदी आहे ऐं जिते काफ़रनि खे गुस्सो ॾियण वारी जाइ ते कदम रखंदा आहिनि ऐं जेको कुझु दुश्मन खां हासिल कंदा आहिनि इन्हनि सभिनी जे बदिले इन्हनि जे लाइ नेक अमल लिखियो वेंदो आहे। बेशक अल्लाह नेकी करण वारनि जे अजर खे ज़ाया नाहे फरमाईंदो। ولا ينفقون نفقة صغيرة ولا كبيرة ولا يقطعون واديا إلا كتب لهم ليجزيهم الله أحسن ما كانوا يعملون. ऐं जेको कुझु थोरो ऐं घणो उहे ख़र्च कंदा आहिनि ऐं जेका वादी उहे तय कंदा आहिनि सभु इन्हनि जे लाइ लिखियो वेंदो आहे त जीअं अल्लाह इन्हनि जे बहितर कमनि जो इन्हनि खे बदिलो अता करे। وما كان المؤمنون لينفروا كافة فلولا نفر من كل فرقة منهم طائفة ليتفقهوا في الدين ولينذروا قومهم إذا رجعوا إليهم لعلهم يحذرون. ऐं मुसलमाननि खां इहो नथो थी सघे जो सभु जा सभु अल्लाह जी राह में निकिरी पवनि पोइ इन्हनि में हर टोले मां हिकु हिकु जमात छो नथी निकिरी वञे त जीअं इहा दीन में सम्झ हासिल करे ऐं जॾहिं इन्हनि जी तरफ़ वापसि अचनि त उहे इन्हनि खे ड्रेजारिन त जीअं इहे डिॼी वञनि। يا أيها الذين آمنوا قاتلوا الذين يلونكم من الكفار وليجدوا فيكم غلظة واعلموا أن الله مع المتقين. ए ईमान वारो उन्हनि काफ़रनि सां जिहाद कयो जेकी तव्हां जे क़रीब आहिनि ऐं उहे तव्हां में सख़्ती ॾिसनि
ऐं ॼाणे छॾियो त अल्लाह परहेज़गारनि सां गॾु आहे। وإذا ما أنزلت سورة فمنهم من يقول أيكم زادته هذه إيمانا فأما الذين آمنوا فزادتهم إيمانا وهم يستبشرون ऐं जॾहिं का सूरत लहंदी आहे इन्हनि मुनाफ़िकनि मां को चवण लॻंदो आहे त हिन सूरत तव्हां मां कंहिंजे ईमान में इज़ाफ़ो कयो आहे। सो जेके ईमान वारा आहिनि इन्हनि जे ईमान में त उन इज़ाफ़ो कयो ऐं उहे ख़ुशियूं मल्हाए रहिया आहिनि। وأما الذين في قلوبهم مرض فزادتهم رجسا إلى رجسهم وماتوا وهم كافرون ऐं जिन जे दिलनि में मर्ज़ आहे पोइ उन्हनि जी नापाकी ते अञा वधीक नापाकी जो इज़ाफ़ो करे छॾियो ऐं उहे कुफ्र जी हालत में मरी विया। أولا يرون أنهم يفتنون في كل عام مرة أو مرتين ثم لا يتوبون ولا هم يذكرون छा इहे ही नथा ॾिसनि जो इन्हनि खे हर साल हिकु या ॿ भेरा आज़मायो वञे थो पोइ बि इहे न तौबा कनि था ऐं न ई नसीहत मञनि था। وإذا ما أنزلت سورة نظر بعضهم إلى بعض هل يراكم من أحد ثم انصرفوا صرف الله قلوبهم بأنهم قوم لا يفقهون ऐं जॾहिं का सूरत नाज़िल कई वेंदी आहे त हिक ॿिए ॾांहुं ॾिसण लॻंदा आहिनि त तव्हां खे केरु ॾिसी त नाहे रहियो पोइ फिरी वेंदा आहिनि पोइ अल्लाह इन्हनि जूं दिलियूं फेरे छॾियूं आहिनि छो त ही माण्हू सम्झनि नथा। لقد جاءكم رسول من أنفسكم عزيز عليه ما عنتم حريص عليكم بالمؤمنين رؤوف رحيم बेशक तव्हां वटि तव्हां मां उहो अज़ीम रसूल तशरीफ़ खणी आयो जंहिं ते तव्हां जो तकलीफ़ में पवण तमाम ॾुखियो गुज़रंदो आहे। हू तव्हां जी भलाई जो निहायत चाहण वारो मुसलमाननि ते तमाम मेहरबान रहमत फरमाइण वारो आहे। فإن تولوا فقل حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم पोइ जेकॾहिं हू मुंहुं फेरिन त अव्हां फरमायो मूंखे अल्लाह काफ़ी आहे इन खां सवाइ को बि महबूद नाहे मूं इन ई ते भरोसो कयो ऐं उहो अर्श अज़ीम जो मालिक आहे।